मतलब तीसरी शादी या थी आपकी, तो चौथी किस तै हुई? हितेश तै। हितेश तै? हाँ। उसकी उम्र कितनी है? हितेश 25 साल को लड़दो सै, अपणा आप नै न्यू कह मैं 20 साल को सूं, 25 साल को लड़दो सै भाई। अच्छा, 25 साल का है, आप अपणा आप नै न्यू कहो भाई 20 साल का हूँ। हाँ। तो मतलब आप तो अपणा आप नै क्यों कहे भाई, ये जो पत्रकार कोनी वीडियो बनाने वाले, ये भी कहे हैं 20 साल को सै। तो फिर वो तो आधार कार्ड में उंदी देख्या होगा जिदे कहंदे होगे 20 साल का है। 25 साल को भाई है वो। भाई पब्लिक सै, मेरी बात सुणी, तम वीडियो बनाण खातर आ रहे हो, तम किमी कह सको हो, थारी के जबान पकड़ लूंगी मैं? ना, या बात सही है भाई, 25 साल का, चलो वो मान लिया आपने। ना है 25। हाँ, 25 साल का है मान लिया, फिर भी तो आप तै तो घणा ए छोटा पाऊगा वो। मेरे तै छोटो है। रंडियां धोरै जाण का बड़ो ज्ञान सै उसनै, जब छोटो कोनी वो। अच्छा। रंडी धोरै जावै, जब छोटो रह जा, जब बड्डो हो जाए वो। जवाब सै। तो मतलब आपनै के बेरा भाई वो धोरै जावै? वो खुद बता के गयो थो। खुद बता के गया? हाँ। वो तो बतायोड़ी सारी सच्ची थोड़ी है। बतायोड़ी सच्ची, मैं इस बात पर विश्वास करूँ, उसने मेरी माता रानी की कसम खा के कही थी, मैं एक रंडी धोरै गयो थो 1000 रुपया। हाँ। अच्छा, तो फिर ईब जो यो हितेश है, जो ईब आपने शादी करी उस गैल, तो इसका गैल के बहसबाजी हुई भाई, किस तरियां कुकर तलाक होया इस गैल? भाई, तलाक कोनी है। होया कोनी ईब लगे? हाँ, मेरी इस तै कोई बहसबाजी कोनी भाई, इनको प्लान थो घर तै काढण को। अच्छा। हाँ। प्लान, किस तरियां का प्लान बनाया नु? हितेश छोटो बतावै है ना, हितेश छोटो थो, मान ली, पब्लिक की बात मानूं मैं और समाज की बात मानूं। हितेश की माँ 60 साल की सै, वा छोटी थी, बाळक थी? हैं? ना, ना। हितेश को पापा सै, वो बाळक थो। हितेश की दादी थी, वो बाळक थी। हितेश की मौसी बाळक थी। हितेश को मौसो बाळक थो। हितेश की बेबे रितु, रीना, राकेश, परवीन, ये सारे बाळक थे। के बहनचो मैं बड़मल थी उनमें तै? मैं बडेरी थी के? और वह सारे बाळक हो लिए, मैं बुड्ढी हो ली उनका। नहीं, वो हितेश नु कह बे, मेरे तै धोखा करया गया बे, चल ठीक है बे। वो नु कह बे, जिस तरह मैंने एक वीडियो देखी थी, उसमें नु कहने लग रहा है बे, ठीक है, मेरी तो गलती मारी गई बे, मैं जिस तरह उस तै शादी कर ली है मैंने। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है, तो ईब जिस तरह नु कह भाई, मैं मतलब या गलती ला लियो मेरी भाई, मैंने उस गैल शादी कर ली, बस मेरी बुद्धि फिर गई थी। अच्छा। ठीक है, उस बात पर आप क्या कहना चाहोगे? उसका घर कई बुद्धि फिर गई। उसकी खुद की को है बे, मेरी ये बुद्धि फिर गई थी। उसकी बुद्धि क्यों फिर गई? उसके घर के देख के गए थे, उनकी बुद्धि फिर गई। अच्छा। सब है जवाब। चल, उसकी तो बुद्धि फिर गई, जब उसके घर के 50-50, 100-100 रुपये दे के गए थे, उनकी बुद्धि फिर गई के? अच्छा, मतलब घर के देख के गए थे आप? घर के देख के गए हैं, रजामंदी है, वीडियो भी सै मेरे धोरै। इसी बात थोड़ी ना भाई, दाम सोट सोट की खिलाई है, उसका घर नै मेरे थापे भी लाग रहे हैं। अच्छा, ईब आपका गैल जद उसकी शादी हुई तो आपने बताया था उन लोग पहला भाई मेरे तीन ब्याह हो लिए? हाँ, बिल्कुल बताया था। बताया था? हाँ। फिर भी आप एक्सेप्ट कर लिए उनकी? भाई देख, किन का है पहले तो तू न्यू बता भाई। हैं? किन का है तू? मैं? हाँ। मैं क्या था, के बात होगी? भाई मैं बता दूंगी, बता तो किन का है। मैं तो खातिया में हूँ। खातिया में है। भाई जाटां छोरी कड़े मिले? जाटां ही छोरी कड़े? मतलब जाटां नै छोरी कड़े मिले सै? हाँ, बिल्कुल सही है। हैं? छोरी तो ये आजकल मिलदी है उनकी से ना। कोनी मिलदी नै? तो भाई बे इनने के सोची, के नहीं सोची। मैं तो सारी पब्लिक ने, जो इनकी घर की जो पब्लिक है, इन तै, जो इनकी फैमिली है, इन तै सारा तै बताई थी। और जो आज वो कागज दिखाण लग रहे हैं, वो कागज भी दिए थे इन तै। इसकी माँ ने इसने या कही, हमने पाड़ दिए। इब पाड़े या नहीं पाड़े, मन्ने नहीं बेरो भाई। लेकिन जो मैं बताऊँ हूँ ना, ये बात सच्ची है। और एक दिन न्यू कही है, किसी ने सच की जीत होया करे है। ठीक है।